भीम चर्चा सुना के जहिया से गइला भीम चर्चा सुना के लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता सब लोग से कहे भैया बोला लोग चिल्ला के सब लोग से कहे भैया बोला लोग चिल्ला के बुद्ध जी के फोटो कीन लावता बाबा साहेब के फिल्म देखता लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता सुनले बा जहिया से उनकर कहानिया है उन्हीं के रटतावे न मावा हो कहेला कबहू रुके ना दे हम बाबा साहेब के मिशनवा हो सुनले बा जहिया से उनकर कहानिया है उन्हीं के रटतावे न मावा हो कहेला कबहू रुके ना दे हम बाबा साहेब के मिशनवा हो गावे गावे घूमे संगे नीला झंडा लेके गावे गावे घूमे संगे नीला झंडा लेके देखे में सुपर सीन लागता लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता लइका तहिए से जय भीम कहता चंदन अखिले से मतलबी अच्छे के धैले बावे संघवा हो 14 अप्रैल के होता तैयारी उहे बस बसे अंगवा हो सुनो अमित संग में अखिले से मतलबी अच्छे के धैले बावे संघवा हो 14 अप्रैल के होता तैयारी उहे बस बसे अंगवा हो झूमी झूमी नाची कहे नारा लगा के झूमी झूमी नाची कहे नारा लगा के लगे नया स्क्रीम चलता लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता लइका तहिए से जय भीम कहता जहिया से गइला भीम चर्चा सुना के लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता लइका तहिए से जय भीम कहता बाबा साहेब के फिल्म देखता